नर्मदा में केवड़िया कार्निवल का आयोजन हुआ है, जिस दौरान तारक मेहता का उल्टा चश्मा के सुंदर और बाघा की ओर से अपनी विशेष उपस्थिति दर्ज करवाई गई है। गुजरात सरकार के खेलकूद, युवा और सांस्कृतिक प्रवृत्ति विभाग और नर्मदा जिला प्रशासन ने मिलकर प्रकृति और संस्कृति के उत्सव स्वरूप केवड़िया कार्निवल का भव्य आयोजन करवाया। 2 दिन का ये कार्यक्रम स्टैच्यू ऑफ यूनिटी के परिसर में मौजूद एकता ऑडिटोरियम में आयोजित हुआ है। तब आपको बता दें कि इस महोत्सव में आर्ट, क्राफ्ट, कल्चर, फूड, कृत्रिम स्टॉल जैसी कई चीजें मौजूद है। कार्यक्रम के मुख्य आकर्षण के तौर पर गुजराती गायिका और वैश्विक मंच के परफॉर्मर हिमाली व्यास नायक की ओर से अपनी संगीत टीम के साथ विभिन्न तरह की प्रस्तुतियां पेश करवाई गई है। इसी के साथ मशहूर टेलीविजन शो तारक मेहता का उल्टा चश्मा के कलाकार सुंदर यानी कि मयूर वाकाणी और बाघा यानी कि तन्मन वेकरिया भी इस दौरान खास मौजूद रहे थे और उनकी ओर से भी लोगों के साथ बातचीत करते हुए हास्य रस परोसा गया था। तब आपको बता दें कि इस दौरान नांदोद के विधायक डॉक्टर दर्शनाबेन देशमुख, अग्रणी विक्रम भाई तड़वी, नायब वन संरक्षण गौरव प्रजापति और साथ ही अन्य कई अग्रणी मौजूद रहे थे। केवड़िया कार्निवलનું આયોજન થયું અને એક સુંદર મજાનો ભવ્ય એવો આજે રંગારંગ કાર્યક્રમ અહીંયા યોજાયો અને મેં જોયું કે સૌ કોઈ લોકોએ આજે હર્ષારોજનમાં આજે કેવડિયા કાર્નિવલનો પ્રારંભ થયો છે। એમાં હેમલીબેન વ્યાસના ગીત સંગીતના કાર્યક્રમો, અમારી તારક મહેતાની ટીમના શ્રી તન્મયભાઈ તથા હું અને બીજા બી અન્ય કલાકારોએ બધાએ ભેગા થઈ અને આજે સૌની સાથે ખૂબ આનંદ પ્રમોદ કર્યો અને વર્ષા ઋતુના વધામણા કર્યા છે અને સ્ટેચ્યુ ઓફ યુનિટી જ્યાં સરદાર વલ્લભભાઈ પટેલનું વિશ્વનું સૌથી વિરાજમાન છે। આપણા વાલ સોયા માનનીય વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદી યુગ પુરુષ, યુગ દ્રષ્ટા, એમની પ્રેરણાથી આ સ્ટેચ્યુનું સર્જન થયું છે અને આજુબાજુ ઘણા બધા સરસ મજાના સર્જન થયા છે અને પ્રવાસીઓને પણ આનંદ આપતો આ કાર્નિવલ શરૂ થયો છે, કેવડિયા કાર્નિવલ। આપ સૌ કોઈને પણ આ કેવડિયા કાર્નિવલનો લાભ લેવા માટે હું નમ્ર વિનંતી કરું છું। થેન્ક यू। हमसे जुड़े रहने के लिए हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब करें और नई वीडियो की नोटिफिकेशन के लिए बेल आइकॉन को दबाएं।